घर में का कौन रही? महिला मन रहिथे, तो सास बने रहना चाहिए। नहीं तो ऐसे नहीं, आजकल देखिए, वैसे ऐसे तो देखा थी। कहाँ देखे थे? तो यही देख के मैं बिहा के लाए हूँ, ऐसे करके। ये तिहार विहार मना दे, तो मोर ददा मोर बर लड़की खोजे जाथे। जात हँव सागर रानी का करा। अउ सागर कहाँ हे? ओह तो नहीं हे। अउ जैतू कहाँ हे? आजकल नहीं दिखत ओहा। तिहार विहार मना के त बबा ला बोला शादी कर दे कहिके, त चैतू हा मोरो शादी करहूँ कहिके अपन दोस्त मन जग लड़की देखे बर गे। हाँ। हाँ। तुमन तो करबो शादी, हमरो घर हे नोनी, तेकर बने सगा पहुना देखे रहू, सगा उगा आही तब बताहू। हाँ। हमू मन करबो नोनी के शादी। किसना लइका चाहिए बता, मैं जात हँव खोज त। मस्त खेती खार वाला चाहिए, नौकरी वाला चाहिए, ओकर घर में धन दौलत के कोई कमी नहीं रहना चाहिए, अइसनहा लड़का चाहिए। भले लड़का कइसनो रहे, करिया रहे, बिलवा रहे, अंधरा कनवा कइसनो रहे, हे प्रभु, पीने खाने वाला रही तब चलही। ठीक है, लेकिन गरीबहा मत रहे, गरीबहा ल मत लानबे। हाँ। ठीक है, गजब बेइज्जती। ओसने सगा देखबे। ले कहा था त मैं खोज दहाँ, चल। हाँ, ले जा, पता करके बताबे बने असन। देखा था का जमाना आ गे, लड़की रहा या मत रहा, लड़का के ओकर खेत खार अउ पैसा ला देखा, लड़की दुख पाए या सुख पाए, कोई मतलब नहीं है। जात खोज दहाँ। अम्मा, कोन आय रहिस वो? ओ आय रहिस हे, का कहिथे, चैतू के ओकर भाई अउ रेमटा चिपराहा का नहीं रहिस हे? हाँ। तेने आय रहिस हवय, मोर बर लड़की खोजहा, शादी करहा, कहाँ हे बबा, अइसे पूछत रहिस हवय। हाँ, त बोले, हाँ, हमरो घर नोनी करबो, करबो जी, बने असन सगा उगा होही त बताबे, अइसे कहिके। कोन नोनी हे अउ? कै झन नोनी अउ? तही ता तोरे करबो। ई, मोर शादी के सागर खोजे हे। बोला, मैं बोले हँव, लड़का कइसनो रहय, दरुहा गंजहा कइसनो रहय, खेती खार अउ नौकरी वाला होना चाहिए, घर में धन होना चाहिए ओकर, अइसे कहिके बोले। गरीबहा साला नहीं बोले वो, बने घर जाबे तब तो बहुत सुघर कमेबे। तब मैं दरुहा मरुहा पी के मारही ता? कुछु नहीं होवय, पैसा ले। रुक जा, हमर पड़ोस में पतरू राम बबा बुला के लात हँव। काय करही डोकरा, जान बुला ले। रुक ना, बुला के आत तब बताही। अरे कल तो तिहार रहिस हे, पतरू राम घर में कहाँ हो, तो परिया में होही। जा देखबे उधर भले। ओ तो ते वो चीज खाबे नहीं करे, तो कहाँ पोखी? रात कन के पूड़ी भजिया बने, तेमा के ला पूड़ी पहली वाला के खाए हवय। नहीं खाता, कइसे जानो, ओकर घर में थोरे गे रहे। मैं तो रोटी भेजवाए रहे ओकर घर, तो कोन खाही ओकर ओकर बहू मन नहीं खाही का? जा देखबे, डोकरा खुद परिया डहार होही। हाँ ना, जा तो देखूँ। हाँ, जा। टमड़ाऊ होगे जी, चिमनी बुता गे, टमड़ाऊ होगे। हाँ। नहीं, काय काय कहा तुम, चल ना, चल। मोर दाई मोर बिहाव दरुहा के चक्कर में हाँ कहा। तू समझा? नहीं, तू समझा नहीं। हाँ। बैठे चल कहिबे ओला। ला दू, दो कुर्सी दे। खुश हुआ। का हे गा? ए ले बैठ। हाँ। कहाँ हे सागर, कहाँ हे तोर बापू, कहाँ हे सागर के लत नहीं जाना मैं ओला कहाँ के हे, दिन रात मोबाइल चोकरो। कोन आइस त कहा रहिस हे? नहीं जाना, वही जाना है। कोन आइस वो? ओ जान हो? ओकर भाई आ रहिस हवय। कोन वो रेमटा? हाँ, चिपराहा करथे तेन ना। हाँ। हाँ, वही शादी उदी करहा, अइसे के बात चलइस त महूँ के हमरो घर नोनी हे। ओकरो शादी करबो, बने असन लइका देखे रहिबो। हाँ, कइसना देखे के हो? तब मैं बोले, हाँ, मस्त खेती खार रहना चाहिए, नौकरीहा रहना चाहिए, घर कुरिया बढ़िया पक्का रहना चाहिए, अइसे के लड़का भले कइसनो रहय, घर परिवार अच्छा रहना चाहिए। हे राम। एका कहे के मतलब हे गा, खेत रहना चाहिए। हाँ। 30-35 एकड़? हाँ, 40-45 एकड़ रहना हाँ। और नौकरी वाला मतलब महीना के 30-40 हजार रुपए आना चाहिए। हाँ। यही नहीं, अभी और सुनिए। चाहे वो कइसनो रहय। हाँ। दरुहा, गंजहा, माखुर खया, गुटकहा, है ना? नोनी कहाथे, तोला कइसना चाहिए? हैं? हम नहीं जानते। ले। देख गा, नहीं, गलत बोले। देख नोनी, देख नोनी, मैं हाँ, महूँ शादी करे हँव, मोरो तीन-तीन चार-चार झन बहू हे, है ना? सुने? तुमन नहीं जाना, तुमन का जानथव? रात दिन हटर हटर कमाथव, साल में दू बार धान बेचथव, तेन में हाय हाय हो। हमन जानबो कइसना घर में दे बर हमन नोनी तेन ला। बढ़िया नौकरी चाकरी वाला घर देबो, गरीबहा घर नहीं हे राम। मैं 30-40 एकड़ के खेत मालिक, खेत म रहिस ना, बीच म साले काकर जमीन आ गइस, उहू ल मैं खरीद लेंव। ते नहीं जानत का? तेमा मैं हर साल दू-दू बार धान बोत हंव। वो टुरा मन साले मन देवगा हे। एक झन टुरा का कहिथे जानथस? मोला एक पौवा दारू चाहिए कहिथे। अभी वो पढ़ावत हंव ओला, पूरा डॉक्टर बनाहूं कहिथंव साले ला। वो उही देख के मैं डरात हंव। वो डॉक्टर बनावे तू ही ला गोर और दूसरा थोड़ा गोर। सियानी, त मोर बात ला नहीं सुनत हस तैं हा। अभी नवरात्रि म मोर दू-दू तीन-तीन झन बहू के बच्चा होइस हे, हैं? नहीं देखे का? देखे हाँ। तेमा मोर पूरा पसीना जैसे एकदम अस्पताल में ऑपरेशन में होइस, तुमन फूल जैसे चूस लिस पैसा ला, खत खत हुआ। त कंजूस हते हो, लगथे तो। त उही मन मोर पैसा खर्चा करवाइस हे। अब एक झन मोर बने बहू हे, तेन बने नामा होइस हे। ले। ले, ले, बतात हंव, सुन। ले, बता। मैं बता। ले, ले, बतात हंव, सियान तो। आज चुप रे बे, तब तो पापी। देख नोनी, आजकल के समय जो है ठीक नहीं है। पहले समय में काय मालूम है, शादी विवाह होवय, जीवन भर तक साथ दे, है ना? अउ एक में ऐसे नहीं है, अभी काय खेत पूछथे, नौकरी पूछथे ना का, है ना? सही कहा था ना? सही कहा ना? हाँ, हाँ। हाँ, तो पड़ोसी के शादी में गए, हमरो घर शादी होइस, एक झन लइका के, गए देखे, है ना? देखे, ता खेत पूछथे, नौकरी पूछथे, ये बात गलत है। रहना ना रहना रखी और रखा ऊपर रहिथे। ये खेत और नौकरी और घर ला चलाए, मात्र खाना पीना रहन सहन ला सुधारही, है ना? घर के सुख ओला का समझाना, तेला समझा ना। हाँ, त भले तो नौकरी वाला और खेत वाला नहीं दे, लेकिन अच्छा से कम से कम जो नशा मुक्त रहे, आजकल हर आदमी सुधार सकता है। जो नशा वाला दउहा गंजा वो नहीं सुधरे। काबर चार झन संगति वाला है, संगति वाला जो है बिगड़ जाथे, बिगड़े रहिथे, वो मन नहीं सुधरे। जेकर संगति नहीं है, तेसना ला चार झन पे पता कर ले। जैसे लड़की वाला मन चार झन लड़का वाला घर जाके पता करथे, उसने लड़का वाला भी लड़की वाला चार झन पता करना चाहिए। चार झन पता कर लो, खेल दो, समझे? नहीं तो कोनो रिश्तेदार बोल, मैं गारंटी लेवत हूँ, दे दे। ऐसे काम नहीं करना चाहिए, गलत बात है, बिल्कुल गलत बात है। पहले चार झन पता कर लो, लड़का कैसे है। रुको जरा, सबर करो। ठीक है। तू समझा? हाँ। नशा नहीं करना चाहिए, घर नहीं, तू समझा नहीं। चाहिए। और लड़का थोड़ा बहुत बदमाश रही ना। अच्छा। वो समझा था जो। सुन ना नोनी, ता झाऊ नहीं रहिथे। हाँ, ता लड़का थोड़ा बहुत मार पीट के, ठोक पीट के सुधार लेबे। अच्छा। और सास सुधारे लगथे ना कभी कभी, है ना? अउ सास बने रहना चाहिए। काबर? तो पति घर दिन भर तो काम करे जाही। अच्छा। है ना? तो काकर संग रही, घर में कौन रही? महिला मन रहिथे, तो सास बने रहना चाहिए। नहीं तो ऐसे नहीं, आजकल देखे, वैसे ऐसे तो देखा थी, कहाँ देखे थे? तो यही देख के मैं भाग लाया हूँ, नहीं? ऐसे करके चुप, चुप। ठीक करा था, जैसे वही मारा था। अरे, बतावत हँव नोनी, अच्छा। एकर सेती। बैठे रहो, मार दे, चुप। अरे, मैं बतात हँव ना। पूरा हाई स्टाइल का बात हो गए। अरे, चुंदी ना पूरा बाल लगा रहो, झाड़ के। ये इसने चुंदी खींच खींच के सास मन मारथे। सास ननद मारथे। नहीं, तू समझा नहीं। तो दई ददा कहीं नहीं सिखाए का? ऐसे कहिथे, समझे? मैं जानत हँव, मैं चार जगह घूमत हँव, हर समाज में, हर जाति में। त आना जाना हे, एकर सेती मोर जानकारी हे, तुमन समझे का? सुने नोनी? हाँ। हाँ। समझा था जो। हाँ, हाँ। एकर सेती खेत वाला, नौकरी वाला नहीं दे बर। काबर खेत वाला देबे, सुबह 4 बजते कमाए बर ले। नौकरी वाला जो है अपन नौकरी दबदबा दिखाए, है ना? अच्छा। एकर सेती घर अच्छा रहना चाहिए, सास ससुर अच्छा रहना चाहिए। अब पति तो बहुत वो बदमाश रही ना, झाड़ू मुठे में मार मुआ सुधार जाए, सुधार जाए, है ना? हाँ, तेकर सेती घर परिवार अच्छा रहना चाहिए, सास ससुर अच्छा रहना चाहिए, ननद भौजी दीदी सब, ननद देरानी जेठानी बने रहना चाहिए। अइसना घर मा मा अपन लड़की देबे। हाँ, हाँ। उसने घर पता करबो। हाँ। भले नौकरिहा रहे, हाँ। चाहे मत रहे। वो नौकरी रहे या खेत उत में रहे मत रहे। हाँ, हाँ। देखा आज का 10-10, 30-30 एकड़ जमीन हो परदेस में कमाए जावा। अच्छा। ठीहा माटी में लगता है कि आप नीच भगवान वो पूरा ये फलाना इंजीनियर है, ढकाना है, कुछ नहीं है, जाके तू ठीहा माटी में काम कर। एकर सेती मस्त घर परिवार भले जो है लेंटर के रहा या खपरा के रहा, अच्छा से रहना चाहिए, पति अच्छा रहना चाहिए उनका, और गुटखा नशा वाला नहीं होना चाहिए, ठीक है? जावत हँव महूँ, हाँ, मोला भी काम है। अच्छा, हमको सिखा रिया है। वो झपलू हा, तो झपलू आइस का? हाँ, आ रही है। चेतू हा कहा दिस हे, मोर जमानी हे, जियान पड़त हे, मोर बर खोज दे कहा दिस हे। हाँ, हाँ। बता तो रहिस ओकर भाई आए चिपरा तेन हा। हाँ, जात हँव महूँ, हाँ, ओकरो बर देखे लगे, का जन टूरी टेनकी अच्छा से पढ़े लिखे या मत है, ओकर से मतलब नहीं है, मस्त है, घरेलू काम काजी, संस्कारी और साथ निभाने वाला का खोजूँ। काबर मैं लड़की देवाहूँ तो कम से कम जवाब दे मोर रही भाई, हैं? बाद में ऐसे मत कहे कि वो पतलू राम डोकरा मोर देवा दीस, ऐसे बेइज्जती जाना था। जावत हँव ओकर बने देखूँ चेतू के लिए। हाँ। और झपलू बर भी देखूँ। हाँ, हाँ। हाँ। एकरो बर बने देखूँ नोनी बर। हाँ, हाँ। हाँ, ठीक है। बने है, ये संस्कारी नशा मुक्त, नशा उशा नहीं करना चाहिए। ऐसे देखूँ। हाँ। और जगह संगति नहीं रहना चाहिए। काबर संगति इंसान ला बिगाड़थे। और बदनामी माँ बाप के होथे। हाँ, ठीक है, मैं जावाँ। हाँ। सुने गा, हैं? हाँ, लेवा चला, ठीक है, मैं जावाँ। हाँ, मैं खोज खुजा के बतावत हँव। हाँ। हाँ।